जाने वाले, तेरा ध्यान किधर है? टप्पर कालू गुंडा इधर है। तुमन के आलू गुंडा जर जाए, तुमन के दुकान जर जाए, तुमन के प्राण निकल जाए। देखो, मैं थोड़ा ढंग से बात कर, ज्यादा साइड के बात मत कर, अपन फाइट में तो सीधा मर्डर कर दूं। ते हमन ला अइसने समझ रखे हस का? स्टील बॉडी, सिक्स पैक दिखाऊं क्या? बस न मामा, चल रहन दे। तुमन मोर बिहाव का पाछू काबर पड़े हो? जब समय है तो मैं फटाक ले शादी कर लूँ। एक तो पढ़ाई लिखाई ला छोड़ा के होटल में दता दे हो। अगर ये दुनिया में आगे भी होही लड़की ना, तब मोर बर ना एकदम मस्त वाला भेजे भगवान ह। कइसे जानबूझ के झपात रहेस का हो? ओ हेलो, मोला कोई शौक नहीं है तोर ऊपर झपाए के। गिराहिक मन होटल में नहीं आतिन बेटा, ते काबर जाथस ओमन ला दे बर? गिराहिक मन के सेवा करे के चक्कर में ना तोर होने वाले बहू ला एक शॉट देखे मिल जाथे। पीपर के पाना डोलत नइये, का होगे टूरी? पैसा वैसा के टेंशन मत लो, आप बर उधार बांट चला लूँ। मैं कभी उधारी नहीं करती, जो भी करती हूँ तुरंत ऑनलाइन करती हूँ। कौन सा गियर लगाबे भांचा? अब रिवर्स गियर लगाए के टाइम आगे मामा। आज के बाद टप्पर टीना को लाइन नहीं मारेगा। कइसे मनावा रे, कइसे पटावा, समझ नहीं आ। माँ कसम, मैं एकदम तैयार हूँ तोर सन दोस्ती करे, तोर सन प्यार मोहब्बत करे बर, जिए मरे धरे सब बर। ते थाना में रहथस का? मोर पापा थाना में टीआई है। ये दादा, खतरनाक टूरी सन मया होगे का टप्पर? थाना में ठुसवा तो नहीं टूरी हा? का होगे टप्पर? टप्पर अपने भविष्य के बारे में सोच रहा है। अलबेली टूरी हवों, नाम हवे टीना रे, थाना मा ओइलाहूँ तोला देख दाख के छीना रे। अरे माँ कसम टूरी, ते इहाँ का करत हस? तोला लाइन मारे बर आए हूँ, जैसे ते आत हस। वाह रे, अइसने रात के नींद नहीं परत हे, अउ तोरे वाला डायलॉग सुन के ना, अउ नींद नहीं परे। कर ले तै मया के चिन्हारी, ए संगी कर ले तै मया के चिन्हारी। एक घांव तो मोला छुए दे दे रानी। टप्पर, तोर इरादा ठीक नहीं लागत है। कइसे रे मोर अंगरी, मया होए के बाद तोला छुए के मन नहीं करे का? हाँ, करथे ना, अब्बड़ मन करथे। आए मया वाले बड़ा भारी, ए संगी सिरतोन कहिथस के लबारी। आए मया वाले। देखत हस विनोद, मोला तो लगथे टूरा के मुड़ी में परेतिन के छाया पड़ गे हे। छाया नो है भाटो, लुगरा है लुगरा, उहू सौघे। चुप रे। परेतिन के चक्कर में आके ये बिहनिया बिहनिया खुदे परेत बन गे। इही तो मोर सेटिंग अस निपोर। तुमको पता है ये क्या करता है? ये आलू गुंडा बनाता है दुनिया को दिखाने के लिए और दो नंबर का काम करता है पैसा कमाने के लिए। कर ले तै मया के चिन्हारी, ए संग। ए टीना, थोड़ा बिछड़े बिछड़े वाला, लंबी जुदाई वाला मामला होने वाला है का वो? जैसे फिल्म मन में दिखाथे। चिन्हारी, ए संग।